हिंदू महासभा के प्रदेश अध्यक्ष हितेश तिवारी ला जान से मारे के धमकी मिले हे। जिन नंबर ले धमकी मिले हे, वो नंबर ह पाकिस्तान के बताए जावत हे। हिंदू महासभा के अध्यक्ष एला देखत हुए सुरक्षा के मांग करे हे और एकर संगे संग धमकी देवैया के ऊपर उचित कार्रवाई करे के मांग घलो करे हे। देखा, सबले पहली बात मैं तो न्यूज़ 36 के मैं धन्यवाद अदा करत हव कि अतना बड़ मुद्दा ला अपन चैनल म लेके आइस। मैं ओकर तहे दिल से अभिवादन करत हव। समस्त दर्शक मन ला भी मोर चैनल के तरफ से महू धन्यवाद अदा करत हव, आप मन देखत हा। अब मैं आप मन ला बताना चाहत हव कि हमन अपन हिंदू धर्म के, मैं छत्तीसगढ़ के पैदाइश हे मोर, मैं आम राजनीति ल देखे हूँ, एती तेती देखे हूँ, मोला मजा नहीं आइस, समझ नहीं आइस। तो फिर हमर धर्म, सनातन धर्म के, मैं हिंदू धर्म के झंडा ल उठाए, भगवा झंडा ला, अब मैं चुपचाप अपन दृष्टि में काम करत रहे। अचानक ऐसे हो गे कि पाकिस्तान ले फोन आ गे, हमन जतना एससी एसटी वर्ग के जेन भाई बहन मन हे, जेन मन मतलब कि अउ मतलब हमर धर्म के मन, जेन दूसर धर्म म लालच प्रलोभन म हो सकत जात हे, ओकर फोन आथे हमर पास कि भैया देखा ऐसे ऐसे करत हे, तो आने धर्म जेन जावत हे, हमन चुपचाप ओला अपन धर्म लात रहेन। अचानक ऐसे घटना घट गे, तो मतलब हमन ला कुछ समझे नहीं आथे। पहली का होइस कि मोर पैर भी टूट चुके हे, मोर ऊपर आक्रमण होइस हे, मोर ऊपर यही पाके मोर ऊपर आक्रमण हो गे, मोर पैर टूट गे, ओकरो एफआईआर ह दर्ज होए रहिस हे। लेकिन ओकर बाद मोर घर के बाहिर ले मोर कार ला जला दिन, होंडा सिटी मोर कार रहिस हे, ओहू ल जला दिन। अब मोला समझे नहीं आइस, ये सब का होवत हे, हमर भगवा झंडा म अतना खतरा हे का? त मैं ह मतलब बिल्कुल मैं परेशान हो गयो। मैं अब एसपी साहब के पास गयो, मैं एसपी साहब ले बोले हूँ कि साहब, कमलेश तिवारी जी एक रहिस हे लखनऊ के, उत्तर प्रदेश वाले, ओहू हिंदू महासभा वाले रहिस हे, ओहू ले इसे फोन ओन आवय, पाकिस्तान ले एती तेती ले फोन ओन आवय, अउ एक दिन ओकर हत्या हो गे, अउ हत्या वो भी गला ल रेत के मारिन हे। तो एक जो मतलब एक जो बात हे प्रशासन के सुरक्षा के, तो मैं प्रशासन ले अनुरोध करत हूँ कि सुरक्षा हमन ला प्रदान करे। ओकरे पाके हमन एसपी साहब ला विनम्र अनुरोध करे हन। तो एसपी साहब मामला ला गंभीरता से तो लीस हे, एफआईआर ला दर्ज कर दीस हे, लेकिन कार्यवाही भी धड़ाधड़ होना चाहिए। हमर छत्तीसगढ़ म अगर हिंदू ल सुरक्षा नहीं मिलही तो गजब हो जाही फिर। अउ छत्तीसगढ़ म पाकिस्तान ले फोन आ गिस, मतलब यही बड़े बात हो गे।